ओम शांति। अॼु ॾींहुं मुंहिंजी तारीख़ 29/5/2026। अॼु मिठा मिठा बाप दादा चवनि था, मिठी मिठी ॿार हिन पुराणी दुनिया वा देहदारियुनि सां कॾहिं दिलि न लॻाइणी आहे। दिलि लॻाई त नसीबु फुटी वेंदो। प्रश्न आहे, बाबा ॿारनि खे हिन नाटक जो कहिड़ो गुह्य राज ॿुधाईंदा आहिनि? उत्तर आहे, ॿार हाणे इहो नाटक ख़त्म थियण वारो आहे, इन करे सभी आत्माउनि खे हिते हाज़िर थियणो ई आहे। सभु धर्म जी आत्माऊं हाणे हिते हाज़िर थींदियूं। श्री सर्व जो बाप हिते हाज़िर थियो आहे न। सभिनि खे बाप जे अॻियां सलामी भरण अचिणो ई आहे। सभु धर्म जी आत्माऊं मनमना भव जो मंत्र वठण ईंदियूं। सभु धर्म जी आत्माऊं मनमना भव जो मंत्र वठी करे वेंदियूं। उहो कोई मध्याजी भव जो मंत्र खे धारण करे चक्रवर्ती न ठहींदियूं। गीता दिल जो सहारो टुटी न वञो। ओम शांति। सभु सेंटर्स जे ॿार गीत ॿुधियो? तव्हां अॼु ॿुधो था, ॿिया ॿार 2-4 ॾींहं पोइ ॿुधंदा। अगरि पुराणी दुनिया पुराणे शरीर सां दिलि लॻाईंदव त तक़दीर फुटिजी वेंदी। छो जो इहो शरीर हिन पुराणी दुनिया जो आहे। त अगरि देह अभिमानी ठहींदव त एतिरी तक़दीर जो ठही आहे उहो टुटी पवंदी। हाणे बदनसीबी सां तव्हां नसीबदार ठहो था। हिन करे जेतिरो थी सघे हिकु बाप खे यादि करो जो ॿिए जो वरसो ॾींदा आहिनि। बाबा खे ऐं वरसे खे यादि करो। हिन पुराणी दुनिया में बाक़ी थोरो समय आहियो। हिन में तव्हांखे पुरुषार्थ करे सर्वगुण संपन्न ठहिणो आहे। ॾाढा आहिनि जो पवित्र रहंदा बि आहिनि, कई घड़ी घड़ी किरी पवंदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि तव्हां बाप सां गॾु सर्विस जी साथी ठहिणु खपे। तव्हांखे ॾाढी वॾी सर्विस आहे। एतिरी सॼी दुनिया खे पतित खां पावन ठाहिणु। ईअं न कि सभु बाप खे मदद कंदा। जंहिं कल्प पहिरियों कयो ब्रह्मण कुलभूषण बीके ठहिया, उहो ई समझदार ठहींदा। प्रजापिता ब्रह्मा जो नाम त घायल आहे। ब्रह्मा जा ॿार त ज़रूरु बीके ई चईंदसीं न, ज़रूरु पास्ट थी करे विया। हाणे आदिदेव आदि देवी खे बि यादि कंदा आहिनि। जो चीज़ थी करे वई उहो पोइ ज़रूरु थियणी आहे। इहा ॼाणंदा आहियूं। सत्य थी करे वियो। हुन में आदि सनातन देवी देवताउनि जो राज्य आहे जो हाणे न आहे। देवी देवताउनि जो पवित्र प्रवृत्ति मार्ग वारा राज्य कंदा हुया, उहा हाणे 84 जन्मनि जे अंत में आहिनि। हाणे न पवित्र आहिनि न उहा राज्य ई आहे। पतित ठही आहिनि। देवी देवता जो पवित्र प्रवृत्ति मार्ग वारा हुया, राज्य कंदा हुया, उहा हाणे 84 जन्मनि जे अंत में आहिनि। हाणे न पवित्र आहिनि न उहा राजा ई आहे। पतित ठही आहिनि। पोइ बाबा आया आहिनि पावन ठाहिण। चवंदा आहिनि पतित खां बुद्धि योग न लॻायो, हिकु बाप खे यादि करो। तव्हां ॼाणंदा आहियो असां बाप जी अदाई ते हली बाप सां वरसो वठूं था। कीअं वरसो पाइणो आहे इहे बि युक्ति ॿुधाईंदा आहिनि। मनुष्य त अनेक प्रकार जी युक्ति रचंदा आहिनि। कोई साइंस घमंडी, कोई डॉक्टरी घमंडी आहिनि। लिखंदा आहिनि मनुष्य जी हार्ट ख़राब थी वेंदी आहे त प्लास्टिक जी हार्ट ठाहे करे विझी सघंदा आहिनि। नेचुरल कॾहिं आर्टिफिशियल खे हलाईंदा रहंदा आहिनि। इहे बि केतिरो हुनर आहे न। इहे बि थियो अल्पकाल जो सुख। कल्ह मरी वेंदो त शरीर ई ख़तमु थी वेंदो। प्राप्ति त कुझु न थींदी, अल्पकाल जे लाइ मिलियो। साइंस द्वारा ॾाढो कुझु कमाल करे ॾेखारींदा आहिनि, उहो बि अल्पकाल जे लाइ। इहा त ॻाल्हि ई बिल्कुलु न्यारी आहे। पावन आत्मा 84 जन्म वठंदे वठंदे हाणे पतित थी आहे। हुन पतित आत्मा खे पोइ पावन ठाहिण सवाइ बाप जे ॿियो कोई करे न सघंदो आहे। हिकु जो ई गायन आहे न। सर्व जो पतित पावन, सर्व खे पावन ठाहिण वारो, सर्व जो सदगति दाता, सर्व ते दया दृष्टि रखण वारा, सर्वदया लीडर आहे। मनुष्य पंहिंजे खे सर्वदया लीडर कहलाईंदा आहिनि। हाणे सर्व माना उन्हनि में सभई अची विया।
सर्व ते दया करण वारा त हिकु बाप ई थी विया न, जंहिंखे रहमदिल बैसवर चईंदा आहिनि। बाक़ी मनुष्य सर्व ते छा दया कंदी? पंहिंजे ते ई न करे सघंदी त ॿियनि ते छा कंदी? इहे दया कंदा आहिनि अल्पकाल जी। नाम केतिरा वॾा वॾा रखी छॾिया आहिनि। बाबा चईंदा आहिनि तव्हांखे केतिरो सहज युक्ति ॿुधाईंदो एवर हेल्दी वेल्दी ठहिण जी। युक्ति बिल्कुलु सिंपल आहे, सिर्फ़ु मूंखे यादि करो छो जो तव्हां मूंखे भुलिजी विया आहियो। सत्युग में त तव्हां सुखी रहंदा हुयो, इन करे मूंखे यादि कंदा ई न हुयो। तव्हांजी 84 जन्मनि जी हिस्ट्री जोग्राफी तव्हांखे ॿुधाई। तव्हां ईअं राज्य कंदा हुया, सदा सुखी हुया, पोइ दिन प्रतिदिन उतरदे उतरदे तमो प्रधान थी दुखी पतित ठही आहियो। हाणे बाबा वरी खां तव्हां ॿारनि खे कल्प पहिरियों मुआफ़िक वरसो ॾींदा आहिनि, जो कल्प अची करे वरसो वठंदा आहिनि, श्रीमत ते हलंदा आहिनि। श्रीमत आहे ई बाप दादा जी मत, उन्हनि जे सवाइ श्रीमत काथां खां मिलंदी? बाबा चईंदा आहिनि तव्हां वीचार करो, इहा हुनर में आहे न श्रीमत ॾियणु, इहे हुनर में आहे न कंहिंखे विश्व जो मालिक ठाहिणु। इहा कंहिंखे हुनर आहे, कंहिंखे न आहे। उनजी युक्ति बाबा ई ॿुधाईंदा आहिनि। चईंदा आहिनि हिन जे सवाइ ॿियो कोई उपाय न आहे। पतित पावन बाबा ई नॉलेज ॾींदा आहिनि उच्च पद पाइण लाइ। ईअं न सिर्फ़ु सृष्टि चक्र ॼाणण सां तव्हां पवित्र थी वेंदव। बाबा चईंदा आहिनि मूंखे यादि करो, हिन योग अग्नि सां तव्हांजे पापनि जो घड़ो जो भरियो आहे उहो ख़तमु थी वेंदो। बाप चईंदा आहिनि तव्हां ही 84 जनम वठंदे वठंदे पतित थी विया आहियो। अॼुकल्ह त पोइ ख़ुदि खे शिवोहम तत्वम चई ॾींदा आहिनि, या त पोइ चईंदा आहिनि परमात्मा जा रूप आहियो, आत्मा सु परमात्मा चई छॾींदा आहिनि। हाणे बाप आया आहिनि, तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा जी यादि दिलाइणी पई। तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा जी यादि दिलाइणी पए। सर्व जो सदगति दाता हिकु परम पिता परमात्मा ई आहे। शिव जे मंदर अलॻि ठाहींदा आहिनि, शंकर जो रूप ई अलॻि आहे, प्रदर्शनी में बि ॾेखारिणो हूंदो आहे। शिव निराकार, शंकर आकारी, श्री कृष्ण खे पोइ साकार में आहे, साथ में राधे ॾिखलाइण ठीकु आहे त सिद्ध थिए कि इहे ई लक्ष्मी नारायण ठहींदा आहिनि। श्री कृष्ण त द्वापर में गीता ॿुधाइण ईंदा ई न आहिनि, पतित थींदा आहिनि कलयुग अंत में, पावन थींदा आहिनि सतयुग में, त ज़रूरु संगम ते ईंदा न। हाणे बाबा ॼाणंदा आहिनि, इहे बाप ॼाणंदा आहिनि, उहे ई त्रिकालदर्शी आहिनि। श्री कृष्ण खे त्रिकालदर्शी न चईंदासीं, उहे थोरी टिनिनि कालनि जो ज्ञान ॿुधाए सघंदा आहिनि। उन्हनि खे सृष्टि जे आदि मध्य अंत जो ज्ञान ई न हुयो। चईंदा आहिनि नंढो ॿार आहे, देवी प्रिंसेस कॉलेज में पढ़णु वेंदा आहिनि। अॻियां हिते बि प्रिंसेस जो कॉलेज हुयो, हाणे मिक्स थी वियो आहे। श्री कृष्ण प्रिंस हुयो ऐं ॿुई प्रिंसेस ॿिया बि हूंदा न। इकट्ठा पढ़ंदा हूंदा। हुते त आहे ई वाइसलेस दुनिया, हिकु शिव बाबा ई सर्व जो सदगति दाता आहे। मनुष्य सर्व जी सदगति दाता न थी सघंदा आहिनि। बाबा ई अची करे सर्व खे मुक्ति जीवन मुक्ति ॾींदा आहिनि। इहो बि सम्झाइबो आहे, देवताउनि जे राज्य में ॿियो कोई धर्म न हुयो, उहे त आया ई आहिनि अध में ॿिया धर्म वारा, त सतयुग में कीअं थी सघंदा आहिनि? उहे आहिनि हठ योगी निवृत्ति मार्ग वारा, ॿिया धर्म वारा। उहे राजयोग त सम्झी न सघंदा। इहे राजयोग आहे ई प्रवृत्ति मार्ग वारनि जे लाइ। भारत पवित्र प्रवृत्ति मार्ग वारा हुया, हाणे कलयुग में पतित प्रवृत्ति मार्ग वारा थी विया आहिनि। भगवान वाच्य मामिकम यादि करो, पुराणी दुनिया अथवा देह जे सभु संबंधनि सां दिलि लॻाईंदव त तक़दीर फुटंदी वेंदी। ॾाढनि जी तक़दीर फुटी वई आहे। कोई अकर्तव्य कयो त पिछाड़ी में उहो सभु साम्हूं ईंदो।
साक्षात्कार थींदो। कई बार छिपाईंदा ॾाढा आहिनि। हिन जन्म में किए हुए पाप कर्म बाप खे ॿुधाइण सां अधु सज़ा छुटिजी वेंदी, परंतु लज्जा जे मारे ॿुधाईंदा न आहिनि। गंदा कम त ॾाढा कंदा आहिनि, बुद्धि में यादि त रहंदो आहे, ॿुधाइण सां छुटिजी वेंदो। हीअ अविनाशी सर्जन आहे। बीमारी लज्जा जे कारण सर्जन खे न ॿुधाईंदा आहिनि त छुटी न सघंदी आहे। कोई बि विक्रम कयो त ॿुधाइण सां अधु माफ़ थी वेंदो, न ॿुधाइण सां उहो वृद्धि थींदी वेंदी, जास्ती फसदा वेंदा, पोइ तक़दीर ख़तमु थी वेंदी, बदकिस्मती अची वेंदी आहे। न बाबा चईंदा आहिनि देह जे सभु संबंध न रखो, हमेशह मामेकम यादि करो। देह सां बि संबंध न रखो, देह सां बि संबंध न रखो। मां त आत्मा आहियां। हमेशह मामेकम यादि कंदा रहो, पोइ कोई गंदो कमु न थींदो। इहे धर्मराज बि आहे न, उन्हनि सां बि छिपाईंदा रहंदा आहिनि त पोइ तव्हां जहिड़ी सज़ा कोई खे न मिले। असां बाबा जा ॿार ठही करे जो बि संकल्प ईंदो आहे कुझु बि त बाबा खे ॿुधाए करे बाबा से कॾहिं न छुपाइणो आहे, न त असां जहिड़ी सज़ा बि कंहिंखे न मिले। पापण जो बाबा चवनि था जेतिरो समय नज़दीक ईंदो ओतिरो साक्षात्कार थींदो वेंदो। हाणे सभिनि जी क़यामत जो समय आहे, सभु पतित आहिनि। पापनि जो दंड ज़रूरु मिलंदो। जीअं हिकु सेकेंड में जीवन मुक्ति मिलंदी आहे न, वैसे हिकु सेकेंड में सजाइनि जी वासना अहिड़ी ईंदी जीअं ॾाढे समय खां सजायूं खाईंदा रहंदा। ये ॾाढी सूक्ष्म मशीनरी आहे। सभिनि जी क़यामत जो समय आहे, सजा भोगणी त ज़रूरु आहे, पोइ सभु आत्मायूं पवित्र थी करे वेंदियूं। बाबा ई अची करे पतित आत्माउनि खे पावन ठाहींदा आहिनि। बाबा जे सवाइ ॿी कंहिंजी ताक़त ई न आहे। 63 जनम पाप कंदे कंदे हाणे तव्हांजे पापनि जो घड़ो अची करे भरियो आहे। माया जो ग्रहण सभिनि खे लॻल आहे, वॾो ग्रहण तव्हां ते लॻियो आहे। सर्वगुण संपन्नता हुयो, पोइ ग्रहण तव्हां ते लॻियो आहे। ज्ञान बि हाणे तव्हां ॿारनि खे मिलियो आहे। बाबा ॿुधाईंदा आहिनि तव्हां भारत जा मालिक हुयो, पोइ 84 जन्म तव्हां भोगिया। कीअं सिधो ॿुधाईंदा आहिनि कि तव्हां बराबरि देवी देवता धर्म वारा हुयो, पोइ पतित थियण जे कारण हिंदू कहलाए छॾियो। हिंदू धर्म त कोई स्थापना न कयनि। मथ पंडित खे डिनाइस्टी न चईंदासीं, डिनाइस्टी राजाउनि जी हूंदी आहे। लक्ष्मी नारायण जी फर्स्ट सेकेंड थर्ड अहिड़ी राजाई हलंदी आहे। इहे बि ज़रूरु आहे, पावन सां पतित थियणो ई आहे। पतित थियण जे कारण देवी देवता कहलाए न सघंदा आहिनि। तव्हां सम्झंदा आहियो असां पूजा आदि सनातन देवी देवता धर्म वारा हुयासीं, पंहिंजे धर्म जे चित्र खे बि पूजंदा आहियूं। सिर्फ़ु इहो भूल करे छॾी आहे असां ई पूज्य देवी देवता हुयासीं, हाणे पुजारी ठहिया आहियूं। हाणे तव्हां सम्झंदा आहियो बाबा वरसो ॾिनो हुयो, हाणे असां पतित ठहिया आहियूं त पंहिंजे चित्रनि जी वेही पूजा कंदा आहियूं। आपे ई पूज्य आपे ई पुजारी, इहे सवाइ भारत जे ॿियो कंहिंजे लाइ न चईंदासीं। बाबा बि भारत में अची करे ज्ञान ॾींदा आहिनि, पोइ देवी देवता सो असां देवी देवता ठाहिण लाइ असांखे ज्ञान ॾींदा आहिनि। बाक़ी सभु हिसाब किताब चुक्तो करे वापसि हली वेंदा। आत्मा इहे सभु बाप खे पुकारदियूं आहिनि, ओ गॉड फादर। इहे सम्झण जी ॻाल्हि आहे। हिन समय तव्हांखे 3 बाप आहिनि, हिकु शिव बाबा, हिकु लौकिक बाप, टियों अलौकिक बाप प्रजापिता ब्रह्मा। बाक़ी सभिनि खे 2 बाप आहिनि, लौकिक पारलौकिक। सतयुग में तव्हांखे हिकु ई बाप हूंदो, लौकिक। पारलौकिक बाप खे ॼाणंदा ई न हूंदव। हुते त आहे ई सुख, हुते त आहे ई सुख। पोइ पारलौकिक बाप खे छो यादि कंदव? दुख में सिमरन सभु कंदा आहिनि,
हिते पोइ तव्हांखे टे बाप थी वेंदा आहिनि। इहे बि सम्झण जी ॻाल्हि आहे। हुते आत्म अभिमानी रहंदा आहियूं, पोइ देह अभिमान में अची वेंदा आहियूं। हिते तव्हां आत्म अभिमानी बि हुयो, हिते तव्हां आत्म अभिमानी बि आहियो त परमात्मा अभिमानी बि आहे। शुद्ध अभिमान आहे कि असां बाप जा सपार आहियूं, उन्हनि सां वरसो वठंदा आहियूं। इहा बाबा शिक्षक सतगुरु आहे, इहा उन्हनि जी महिमा बि सम्झाइणी पई। उहे ई अची करे सभु ॿारनि खे वरसो ॾींदा आहिनि। सतक में तव्हांखे हुयो, पोइ 84 जन्म वठी असां बाबा जो वरसो गवाए छॾियो। हाणे इहे सम्झाइणु केतिरो सहज आहे। बाबा खे चईंदा आहिनि पतित पावन सर्व जो सदगति दाता। इहा दुनिया ई पतितनि जी आहे, कोई सदगति ॾेई न सघंदो आहे। बाक़ी कोई ॾाढा शास्त्र पढ़िया आहिनि त अंत मथे सो गति थी वेंदी आहे। पोइ नंढेपन में ई कंठ थी वेंदा आहिनि। तव्हां बाप ॿारनि खे केतिरी सुठी सुठी मिठी ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहिनि। ॿार तव्हां तमो प्रधान थी आहियो, हाणे पोइ बाबा खे यादि करो त खाद निकिरंदी। हाणे नाटक पूरो थींदो, सभिनि खे हाज़िर थियणो आहे। क्राइस्ट आदि सभिनि जी आत्मा हाज़िर आहे, उहो बि बाप वटि सलामी भरण ईंदी। चक्रवर्ती राजा त ठहिणो न आहे। क्राइस्ट खे सिर्फ़ु बाप की यादि कंदा, मनमना भव जो मंत्र वठी वेंदा। तव्हांखे मनमना भव ऐं मध्याजी भव जो डबल मंत्र आहे। बाबा केतिरी सुठी युक्ति ॿुधाईंदा आहिनि। अच्छा, मीठी मीठी सिक ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सां हिन पुराणी दुनिया में रहंदे पुरुषार्थ करे सर्वगुण संपन्न ज़रूरु ठहिणो आहे। न पुराणी शरीर पुराणी दुनिया सां दिलि न लॻाइणी आहे, नसीबदार ठहिणो आहे। ॿियो आहे आत्म अभिमानी परमात्मा अभिमानी रहणो आहे। हिन क़यामत जे समय में बाप सां कुझु बि छुपाइणो न आहे। अविनाशी सर्जन सां राय वठंदा रहो। वरदाना संग दोष सां दूर रही सदा बाप जी समीपता जो भाग्य प्राप्त करण वारा पासवेदानस ठहो। यदि बाप जे समीप रहणु पसंदि आहे त कोई बि संग दोष सां दूर रहणो आहे। कई प्रकार जे आकर्षण पेपर जे रूप में ईंदा, लेकिन आकर्षित न थियणो आहे। संग दोष कई प्रकार जो हूंदो आहे। व्यर्थ संकल्प, माया जे आकर्षण जा संकल्प जो संग, संबंधन जो संग, वाणी जो संग, अन्न दोष, कर्म जो संग, हिन सभु संग दोष सां पंहिंजे खे बचाइण वारा ई पासवेदानस थींदा। कोई जी आत्मा जी ॻाल्हियूं, खाइण पीअण, घुमण, चीजनि असांखे आकर्षित न करे। स्लोगन आहे तव्हां फ़रिश्ता ठहो त परिस्थिति में बाप स्वयं तव्हांजी छत्रछाया ठही वेंदा। तव्हां फ़रिश्ता ठहो था। अव्यक्त इशारो, सदा अचल अडोल हिकरस स्थिति जो अनुभव करो। सदा हिकरस अचल अडोल ठहिण ऐं ठाहिण जी विशेष शक्ति ड्रामा जी पॉइंट में आहे। हिन शक्ति जे रूप में धारण करण वारी कॾहिं हार न खाई सघंदा आहिनि। लेकिन पहिरियों ड्रामा जी बिंदी लॻाए करे व्यर्थ संकल्पनि खे शुद्ध संकल्पनि में परिवर्तन करो। पोइ माया जे अचण वारे अनेक प्रकार जे विघ्ननि खे ईश्वर लग्न जे आधार सां समाप्त करे सघंदा। बाबा चवनि था सदा हिकरस अचल अडोल रहण लाइ सदा यादि रखो ड्रामा जो थियो ड्रामा। हिन शक्ति जे रूप में हिनखे धारण करण वारा कॾहिं हार न खाई सघंदा आहिनि। ड्रामा जी बिंदी लॻाए करे व्यर्थ भई पहिरियों त सभु पुरुषार्थ करूं, इहे सभु करूं, लेकिन उहो न थियो त सोचूं ड्रामा, फालतू न सोचो। ड्रामा जी बिंदी लॻाए करे व्यर्थ संकल्पनि खे शुद्ध संकल्प में परिवर्तन करो।
पोइ माया जे अचण वारा अनेक प्रकार जे विघ्ननि खे तॾहिं अगरि तव्हां ईअं कंदव तॾहिं माया जे अनेक प्रकार जे विघ्न जेका ईंदा आहिनि उन्हनि खे ईश्वर लग्न जे आधार सां समाप्त करे सघो। अच्छा, ओम शांति। भाव खे यादि करो।